अस्सलाम वालेकुम व्यूअर, मैं ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਪਿੰਡੂ ਮੁੰਡਾ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਪਿੰਡੂ ਮੁੰਡਾ ਅਫੀਸ਼ੀਅਲ। ਤੇ ਇਹ ਇੱਕ ਦੋਸਤ ਦੀ ਫਰਮਾਇਸ਼ ਹੈ। मैं ਅੱਜ ਆਇਆ ਹਾਂ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਵਿਹਾੜੀ, ਤਹਿਸੀਲ ਮਾਛੀਵਾਲ। ਇੱਥੇ ਮੇਰੇ ਮਾਮੂ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਡੇਅਰੀ ਫਾਰਮ ਚੈੱਕ ਕਰਵਾਉਣਾ। ਆ ਜੀ ਮੇਰੇ ਮਾਮੂ ਦਾ ਡੇਅਰੀ ਫਾਰਮ ਹੈ, ਇਹ ਤੁਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ। ਹਾਂਜੀ, ਮਕਈ ਦੀ ਕਾਸ਼ਤ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ, ਛੱਲੀਆਂ ਲਿਆ ਕੇ ਰੱਖੀਆਂ ਹੋਈਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੇ ਡੇਰੇ ਤੇ। ਆ ਇੰਟਰਸ ਹੈ ਮੇਨ ਡੇਰੇ ਦੇ ਅੰਦਰ ਇੰਟਰ ਹੋਣ ਵਾਸਤੇ। ਤੇ ਆ ਜੀ ਅੱਗੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਮਾਲ ਪਸ਼ੂ ਖੜੇ ਨੇ, ਤੁਹਾਨੂੰ ਚੈੱਕ ਕਰਵਾਉਂਦੇ। ਆ ਜੀ ਟੋਕਾ ਮਸ਼ੀਨ ਹੈ ਪੱਠੇ ਸ਼ੱਠੇ ਕੁਤਰਨ ਵਾਸਤੇ, ਚੈੱਕ ਕਰੋ ਜੀ। ਆਸਟ੍ਰੇਲੀਅਨ नस्ल की गां। बाकी तो तुसी हर चीज़ देखी होएगी, लेकिन अगर ऐसी वच्छी या ऐसी तैयार गां देखी है किसी बंदे ने तो मैंने दसो। प्योर वाइट चेक कर सकते हैं तुसी, प्योर वाइट। आज मकई की काश्त की हुई है। इनू चरी भी कहते ने, जवार भी कहते ने। आ जवार की काश्त की है, नाल ही कहते बरसीन काश्त किया है। इहदे ओपोजिट नाल ही कमाद की काश्त की हुई है। ते तमाम दोस्तों नू बेनती की जाती है कि जनाब मेरे चैनल नू सबसक्राइब करो, लाइक करो, शेयर करो ते बैल आइकन का बटन दबाओ ताकि मेरी आने वाली हर नई वीडियो तुहाडे तक बआसानी पहुँच सके, तुहानू नोटिफिकेशन मिलता रहे। तो इस दे नाल ही मैनू दिओ इजाज़त। मैं तुहाडा अपना पेंडू मुंडा, तुसीं देख रहे हो पेंडू मुंडे अफीशियल चैनल। अल्लाह निगहबान, अल्लाह हाफिज़, अस्सलाम वालेकुम।